राम राम साथियो, अज्ज लैओ जी पकौड़े बनाचै। एह्दे आस्तै बेसन ते प्याज, गंढे ते लून सोआदा अनुसार। ते इसी पैह्लें शैल करियै घोली लैना। जिन्ना शैल घुले दा होग, उन्ने शैल बनदे पकौड़े। अज्ज मौसम बी बरखै आह्ला किश, ते चाह् ते पकौड़ा। ते तुस बी बनाओ ते खाओ ते प्रभु दे गुण गाओ, कुसै गी मंदा निं गलाओ। एह् पक्का दे न जि'यां, एह् शैल इ'यां मतलब जि'यां आखदे डीप फ्राई, उस स्हाबै दा। जद तक एह् शैल गुज्झे गुज्झे पक्की निं लैन, तैह्लूं तगर इ'नेंगी पकाना असें। ते फ्ही तुस चटनी कन्नै खाओ, चाही कन्नै खाओ। जि'यां जि'यां अपना शैल होआ दे न, थोह्ड़ी बदामी बदामी शेड आवा दी इ'नेंगी। धन्नबाद साथियो, ते बनाओ तुस बी अज्ज, ते फ्ही सनाओ सोआद लाई लेइयै कनेह् बने।